जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। सब आशा करत हौं बहुत अच्छा से हो और मैं भी आप मन के दया मया से बहुत अच्छा हूँ। चलथन आज के इंटरेस्टिंग वीडियो के ओर आप मन ला लेके चलथन। तो सबसे पहले ये वीडियो ला देखो संगवारी। भक भक मार दे, तोड़ देना मोर तारा लगा। ये सॉन्ग ला गा हे दीप सोनवानी और रितु रानी। आप मन ला हमेशा के तरह बोलथों कि वीडियो देखे के बाद आखिरी में अपन कमेंट जरूर करू, ताकि मोला भी पता चले। रहो कंटिन्यू वीडियो में। संगवारी हो, आप मन जहाँ तक अभी सुनत हो, जितना भी सॉन्ग आवत हे, है ना, डबल मीनिंग ही आवत हे। अब ये तो हद ही पार कर दे। दे मार के, भका भक मार के। का ऐसे टाइप के सॉन्ग बनना चाहिए छत्तीसगढ़ में? अभद्रता के हद हो गए हे। बोलबे त लोगन ला बुरा लगथे। गाना कुछ अलग हे, करत कुछ अलग हे। यही चलत हे आजकल छत्तीसगढ़ में। अगर हम सच्चाई के खिलाफ आवाज उठाथन ना, तो इंसान ला बुरा लगथे। गलत हे भाई, तो गलत हे ना। आप ही मन बताओ ना संगवारी हो, का ये गाना सही हे? हैं? ताला चाबी के इज्जत नहीं है यहाँ तो, इंसान के तो नहीं है, नहीं है, ठीक है, घर के रखवारी करथे, है ना, ताला लगा देबे तो। ताला, छोटे से ताला जेला खोलना है, ओकर ऊपर ये पूरा गाना बन चुके है। जंख लग गे हे वो टूटत नहीं है सारा, जंख लग गे हे वो टूटत नहीं है सारा। मैं तो बोलथों शरम आना चाहिए ऐसे सिंगर मन ला, और शरम आना चाहिए ऐसे नृत्य करने वाला, जो एक्टिंग करने वाला, जो वीडियो बनाए। गाना के हिसाब से गाना जो करत हे, ताला खोल दे, खत्म बात है। इशारा कहाँ जात हे? भका भक मार ले, गदा गदे। ये कौन से तरीका के गाना है? ये छत्तीसगढ़ ला का संदेश देना चाहते हैं? का छत्तीसगढ़ के इंसान मन के इज्जत नहीं है? ये मतलब कुछ भी होके फेमस होना है। ऐसे कौन से काम है जेला लड़की मन नहीं कर सकत होही? बात तारा के, ओला वो भी तो तोड़ सकत हे, तो ओला बुला के लात हे, फिर गदा गद्दे मारे ले भक। शरम करो, थोड़ा से शरम। छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के कल्चर, थोड़ा से भी तो इज्जत करो छत्तीसगढ़ के, कि तुमन का परोसत हो जनता ला। तारा नमो, गद गद मार दे, भक भक मार दे, तोड़ देना मोर तारा। पूरा डबल मीनिंग के गाना पूरा 5 मिनट के बन गए। हो गए छत्तीसगढ़ के कल्याण, सब साइड शोरो बोरो, जहाँ देखो तहाँ ये गंदगी फैला के रखे हैं। अरे फेमस होना ही है तो फिर अच्छा चीज करके फेमस हो ना। ये गदा गद भका भक करके गाना बनाए है। जनता इतना पागल नहीं है जितना समझथो। इज्जत से बनाओ गाना। हाँ, देखो कमेंट में कितना सारा वाकई में समझदार है इंसान, जे समझथे डबल मीनिंग है का है, सब समझथे। अपन देखो। झन फाटा तोर नवा दरवाजा, अंते झन फाटा तोर नवा दरवाजा। फेमस होए बर का गात हे, का बनात हे, मोला खुद होश नहीं है। अरे भैया, वो रचनाकार, जय हो। ऐसना रचनाकार, ऐसना रचनाकारी करबे ना तो फिर तो कल्याण है, पूरा छत्तीसगढ़ खत्म। वो कैसना तारा होही जो हथौड़ी में भी नहीं टूटत हे। बेशर्मी के भी हद पार होथे भाई, इतना भी अत्याचारी मत करो कि इंसान ला बोलना पड़ जाए। अउ जहाँ तक मोला पता, यहाँ टूरी मन ला ना फेमस होए के बहुत शौक है। गाना चाहे कुछ भी हो जाए, गाना ला तो पहले सुन लो मोर माँ, गाना ला पहले सुन ले करो कि कहत का है अउ होत का है। तोड़ देहूँ तोर ताला ला वो, गदा गद मार के, भका भक मार के, तोड़ देहूँ। संगवारी हो, अभद्रता के पहचान यही सब से होथे, यही सब वीडियो के कारण होथे। गाना कहीं अउ चली, इशारा कहूँ अउ, मतलब दिखाना का चाहथे जनता ला भाई, ये ला क्लियर होना चाहिए भाई। परोसना है तो कुछ अच्छा परोसो ना, ताकि जनता ला भी समझ में आ, जनता ला शिक्षा मिले जो चीज ते बनात हस। ये नहीं है कि मनोरंजन इस टाइप के नहीं करे। का मनोरंजन करत हस? का गदागद, का भका भक चलत है? हाँ, गाना कुछ भी हो, हमला करना है, मतलब करना है। गाना कुछ भी हो, हमला गाना है, मतलब गाना है। और वो नमस्कार करथों भैया, बार बार प्रणाम करथों कि ऐसे स्टूडियो ला, जे इतना अभद्रता गाना के रिकॉर्डिंग करथे। का स्टूडियो वाला मन ला सिर्फ पैसा से मतलब रहिथे? मतलब छत्तीसगढ़ के कुल मिला के नाम डुबोना है। भोजपुरी बना के रख दे हो भाई। भोजपुरी ला पहली बोलन कि छी, कितना गंदा गाना आथे, लेकिन भाई, अपन छत्तीसगढ़ के तो कम से कम इज्जत करो। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा बोलथे ना, हर वीडियो में बोलथों मैं। भाई, अपन भारत माता के तो इज्जत करो। का परोसत हो जनता ला, का दिखात हो, का देवत हो तुमन? हैं? मनोरंजन ही करवाना है तो कुछ अच्छा करके मनोरंजन करवाओ ना। का ये गदागद भका भक ये सब कुछ करके बतात हो? मतलब कोई इंसान ला पता नहीं है का कि गाना का चलत हे, तो करत का हो? अब ए वीडियो ल देखहू त फिर चरचरा के आगी लगही। अब भैया, जो सही है वो सही है, जो गलत है वो गलत है। का परोसत हे जनता ला, वो चीज के मान रखो ना। ते संगवारी हो, वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अपन मन के ख्याल रखो। धन्यवाद, love you all guys, take care, bye.